अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। पाण ॼाणूं था त हर दौर में सिंध ख़िलाफ़ साज़िशूं थींदियूं रहियूं आहिनि जेके ख़तमु थियण जो नालो ई नथियूं वठनि। कराची में सिंध जे असलोकनि रहवासियुनि ऐं सिंधी ॿोली सां जेको वर्ताव रवा रखियो वियो आहे उन जी फ़रियाद कंहिंखे ॾिजे। कराची जेको सिंध जी दिलि आहे ऐं सिंध जे गादी वारो शहरु आहे उन में तालीमी इदारनि जा दरवाज़ा सिंधियुनि लाइ बंदि थींदा रहिया आहिनि। हाणे त कराची यूनिवर्सिटी जो सिंधी शोबो बंदि करण जूं साज़िशूं बि कयूं पियूं वञनि। उन बाबति सरदार अयाज़ मेमण लिखे थो, सिंध जी तहज़ीब जेका मुंहिंजे दड़े जी मिटी में जनम वठी सिंधू जे लहरनि ते पंहिंजे क़दाम जो रक़्स कंदे अॼु बि पंहिंजे वजूद जी जंग विढ़ी रही आहे। कराची यूनिवर्सिटी जेका इल्म जो हिकु आस्थानो आहे उते सिंधी शोबे खे बंदि करण जी तजवीज़ सिर्फ़ु हिकु इंतिज़ामी फ़ैसिलो न आहे पर उहा हिन धरती जे रूह ते वार करण जी हिकु कोशिशि आहे। सिंधी ॿोली कंहिं मख़सूस लिखे पढ़े ताईं महदूद न आहे पर हीअ उहा ॿोली आहे जंहिंमें हिन धरती जी तारीख़ तमदन ऐं तहज़ीब जा राज़ दफ़न थियल आहिनि। साइंटिफिक नुक़्ते नज़र खां कंहिं बि क़ौम जी बका उन जी ॿोली सां जुड़ियल हूंदी आहे। जॾहिं तव्हां कंहिं मादरे इल्मी में उन जी पंहिंजी मिटी जी ॿोलीअ जी खिड़की बंदि करियो था त तव्हां असल में हिकु पूरी तहज़ीब जे साह वारी निड़ी घुटण जी कोशिशि करियो था। कराची जेको सिंध जो हाव आहे, सिंध जी दिलि आहे, उते सिंधी ॿोली सां माटेली माउ वारो सलूक करणु मंतक़ी तौरु हिकु वॾो तज़ाद आहे। जॾहिं बंगाली ऐं फ़ारसी शोबा बिना कंहिं एतिराज़ जे हली सघनि था जेके असांजे लाइ मोहतरम आहिनि त पोइ सिंधी ॿोली ते 50 शागिर्दनि जी शर्त लॻाइणु हिकु अहिड़ो उज़र आहे जंहिंजे पुठियां तासुब जी बोइ अचे थी। असांजी धरती शाह सचल ऐं सामी जी रवादारी वारे फ़लसफ़े ते ॿधलु आहे। सिंधी ॿोली इल्म जी उहा रोमांटिक लहर आहे जेका सदियुनि खां मुहबत अमन ऐं भाइपे जो पैगाम खणी हली आहे। सिंधी शोबे खे बंदि करण जो मतिलबु आहे त तव्हां उन बाग़ीचे मां उहो गुल पटणु चाहियो था जंहिंजी ख़ुशबू हिन पूरे ख़िते खे मुअतरु करे थी। जीअं सचल सरमस चयो हो त इश्क आहे ला मकान, तीअं इल्म ऐं ॿोली बि कंहिं अंगनि अखरनि या 50 शागिर्दनि जे क़ैद में नथी अची सघे। सिंधी शोबो कराची यूनिवर्सिटी जे मथे जो झूमर आहे। उनखे ॿार सम्झणु इंतिज़ामिया जे पंहिंजी फ़िक्री उञ ज़हनी पसमानदगी आहे। इहा ॻाल्हि इंतिहाई हैरान कंदड़ ऐं तकलीफ़ ॾींदड़ आहे त सिंध में पंहिंजी हुकूमत हूंदे बि तालीमी वज़ीर सरदार अली शाह ऐं वज़ीर अला मुराद अली शाह जे दौर में सिंध जे गादी वारे शहर में सिंधी ॿोली जो घेरो तंग कयो वञे। सवालु इहो आहे त छा असां पंहिंजे घर में धारिया बणिजी विया आहियूं? सवालु इहो आहे त छा डोमिसाइल जे बुनियाद ते दाख़िला रोकणु इल्मी दहशतगर्दी न आहे? जॾहिं सोशल मीडिया ऐं सिंध जे मुतहरिक सॼणनि जे दबाव सबबि फ़िलहालु उहो फ़ैसिलो मुअतल कयो वियो आहे पर उहो रुॻो वक़्ती आहे। असांखे इहा घुर करणी पवंदी त सिंधी ॿोली खे सिर्फ़ु बहाल न पर उनखे जदीद दौर जे घुर्जनि मूजिबि स्कूलनि ऐं इदारनि में लाज़मी ऐं फ़ाल बणायो वञे। कराची यूनिवर्सिटी हुजे वफ़ाक़ी या सूबाई, उहा बीठी सिंध जी सरज़मीन ते आहे। सिंधी ॿोली जो शोबो बंदि करण जो बहसी अहमकाणो हसद लॻे थो। असांजी इहा घुर आहे त सिंधी ॿोली सां थींदड़ हिन नारवा सलूक खे फ़ौरी तौरु ख़तमु कयो वञे। हीअ असीं अवांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं सरदार अयाज़ मेमण जी लिखणी। अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।